छाड़ी देची ना कोइया गछ बुढ़ाला बोली ता खट्टाटा मोर किरे आउ कोन अछि किरे कोन नगर पुरा गाहा नाही दियो देखिबू आ मु घरे तते फुट्टा लिंग देखि मोर उछुड़ी की सब मोही गला আমি তো কাউরি বালা আশা কলা রাবণ নীলা কুকুর করতা হেলা আশা কলা রাবণ নীলা কুকুর করতা হেলা সোমবার সকাল হেলা আমি তো কাউরি বালা তোর বাকি যারে কাকি কই বালা আমকো সাইড দিও রে আমি তো কাউরি বালা हबनी बाबा 7 वर्ष हो गला बाबा मानसिक पूरण हो पाइलानी बाबा बाबा वो सागो साथी पिला माने 3-4टा पिला पिचिका जन्म करके बुलिले हेले मु सोलाटी बोजा बसे गोटे मिलो नाही कि केरांडी भी ना बाबा केते दिन बाबा अपन पाखे 6-8 नोड़िया बाड़े मु गाल बाबा है बोलना बोली जा बाबा को पकड़ा ठीक हमको चाहिए रे हमको काहे वाला हमको चाहिए रे हमको काहे वाला की अपूर्व मिलन बाबा सागे परम भक्ति बाबा मो पाई एमितिया गोटे मेसेज नाई भूले बाबा मो पाई गोटे एमितिया सुंदरिया कन्या रखिसंती बाबा अच्छा प्रिय तुम्हें किए टिके चौकला दिया हमको रसीला ताको पूरा मल्ली फूला परी आसीला हेगी थोड़े चांस दे देखो गोटे थोड़ा वांस टाइम विश्वास कर गली स्वर्गरु चांदानी हाथ काई स्वर्गरु चांदानी तुम हाथे धरे देबी ए रंगीला भाई क्या चांदा बड़ा दरकार नाही मो बाबा टंका घर आनी थिला बोली ए जोगड़ी क्या छंचाड़ गुडा मते अन्ने की बसिची हां बा हबा बोली आओ आ मो राजी न हबारू मो राजी न
ଖାଲି ସୀତା ସ୍ୱୟଂବର ଦ୍ରୌପଦୀ ସ୍ୱୟଂବର ଆରତୀ ସ୍ୱୟଂବର ଓହୋ ଆଚ୍ଛା ତମ ସ୍ୱୟଂବର ସତ କ'ଣ ଅଛି କହିଲ ଶଳା କ'ଣ କହୁଛି ଗଳିଆ କିଏ ଶଳା ଗଳିଆ ଗଳି କି ସ୍ୱୟଂବର ମୁଁ ତ ଶୁଣିଥିଲି ଲାଖ ବିନ୍ଧା ନହେଲେ ଧନୁ ବିନ୍ଧା ଶଳା ଗଳି ଓ ଆଇ ବିଲ୍ ବୋଧେ ଗରମ ବାଳା ଗଳିଆ ଗଳି ବୋଧେ ଆଉ ତମ କଥା ଶୁଣି ମୋ ମୁଣ୍ଡ ପୁରା ଟିଳ ହେଇଗଲା ବୁଝିଲ ଆଣ୍ଟିନା ପୁରା ଦୋହଲି ଗଲା ମତେ ସଫା ସଫା କହୁନ ବୁଝିଲ ସ୍ୱୟଂବର ମାନେ କ'ଣ ଜାଣିଛ ମୁଁ ଛୁଞ୍ଚି ଦେଖାଇବି ଛୁଞ୍ଚି ଆଉ ଯୋଉ ବର ମାନେ ବସିନାହାନ୍ତି ଏ ଛୁଞ୍ଚିରେ ସୂତା ଗଳେଇବେ ଆଉ ସବୁଠୁ ମଜା କଥା ହେଲା ଛୁଞ୍ଚିଟାକୁ ମୁଁ ଏଇଭଳିଆ ହଲେଇବ ଗୋଟେ ଟେନସନ ଗଲା ବୁଝିଲି ବିଉଟି ଏ ଶଳା ବୁଢା ମାନଙ୍କ କବଳେ ବଢିଆ ପ୍ଲାନ ଯୁକ୍ତି କରୁଛି ସେ ଶଳା ସନ୍ତାନ ବାହାରିକି ଚକମା ବେଳକୁ ବଢିଆ ଉପାୟ କରିଛୁ ହଉ ସେ ଛାଡେ ସେ ବୁଢାକୁ ଚକମା ଦେଇକି ଆମେ କରିବା ଗୋଟେ ପ୍ରେମର ମନ୍ଦିର हेलो ब्यूटी तू मु सबरे मंदिर सारा खोजी तू आश्रम बगीचार कौन कर बाबू काटुची तमे किए आंबे रंगीला टिके दुष्ट टिके चगला कथा कौन कि मौसा टिके को मथा टिके भूरे हैला तो सेति पई मु टिके कुंढाई पकेली हां अरे छोड़ती अरे 6 मास होला मु आकु कुंढेई पारिनी हां हेलो ब्यूटी आ जाते रानी जा भागो को जीवा जा नाइ मुझे पेनी अब कौन करियो दिया देखे के जेबे दिया दिया देखिबू आ मु घरे तते फुट्टा लिंग देखे
ହଠାତ୍ ମନେ କିରେ ଆଉ କଣ ଅଛି କିରେ ଜଙ୍ଗଲ ପୁରା ଗାହାଗ ନାହିଁ ତାପରେ ଏଇଟା ବଙ୍କା ହେଇଗଲାଣି ତମର ଖାଳକୁ ଯା ଦେଇକି ତେଲ ମୋବିଲି ଦେଇକି ସଫା କରି କିଏ ତମ ଚେର ପାଳୁ ସବୁ ଉଡ଼ିଗଲାଣି ପୁରା ଘଣ୍ଟି ଘାଗୁଡ଼ି ବାଜିଲାଣି ପୁରା ଦୁର୍ବଳରୁ ପେଲି ହଉଛ ଆଉ ତ ତମେ ଚଷିବ କଣ କହିଲୁ ଚଷିବ ଏବେ ବି ମୋ ଲଙ୍ଗଳ ଚଷିବ ମାନେ ଜମି ଆରେ ଏମିତି ଚଷିବ ମଞ୍ଜି ବୁଣିଦବ ଅମଳ କରିବାକୁ ତୋ ପାଖରେ ଡୋଲି ବସ୍ତା କିଛି ନଥିବ ଦାବି ଦିଅ କାହିଁକିନା ବିଉଟି ହଉଛି ମୋର ମୁଁ ହଉଛି ତାର କଥାରେ ତ ବାଟୁଳି ବାଜୁନି ଆଉ ପ୍ରେମ ସେ ତାର ସେ ମୁଁ ତାର ସିଏ ମୋ କଇଁ ସିଏ ମୋ ଗୌରୀ ଆଉ ଦୁଷ୍ମତ ହେଲେ ସିଏ ମୋ ଶକୁନ୍ତଳା ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ବିଉଟି ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ଉଛୁଳି ମାନେ ମୋର ଉଛୁଳିକି ସବୁ ବୋହି ଗଲାଣି